पावर स्टार पवन सिंह के गौर नया पोस्टर आ चुकल बा। यानी गौर न्यूज आ गइल बा निकल के पावर स्टार पवन सिंह के गौर धमाका होके जा रहल बा। जौना गाना के नाम बा बेडरूम में राजा। जी भैया, बेडरूम में राजा। तो बेडरूम में राजा आजकल गाना ज्यादा पति पत्नी के ऊपर ही बन रहल बा। ऐसे पवन सिंह तो बैक टू बैक और एक पति पत्नी के ऊपर तो छाप छोड़ देले बाड़े। जी भैया, जितना भी गाना होके चाहे आस्था सिंह के साथ 2-3 गो कितना रोमांटिक सॉन्ग आइल बा और कहीं ना कहीं भोजपुरी में आज भी जो बैक टू बैक के पति पत्नी के ऊपर गाना बन रहा बा वो पवन सिंह के ही देना। तो बेडरूम में राजा ये गाना जो बा आ रहा बा एगो नया कंपनी से VGM म्यूजिक। जी भैया, VGM म्यूजिक जो की नया कंपनी है, फटाफट आप लोग सब्सक्राइब करते हैं। कमिंग सून के पोस्टर आइल बा, ना डेट दिल गई बा, ना रिलीज टाइम दिल गई बा। ये गाना में आप लोग के अपर्णा मलिक हीरोइन देखे के मिली है, जेकरा संगे पवन सिंह जी जबरदस्त रोमांस करिहन और फोटो और पोस्टर देखला से लागत है कि तनी ऐसा हॉट तड़का भी लागे वाला बा। अपर्णा मलिक के हॉट अंदाज देख के आप लोग के मिजाज भी गनगनाए वाला बा और पावर स्टार पवन सिंह भी मिजाज में लाग रहा बड़े और पवन सिंह के लुक भी अच्छा लाग रहा बा। पवन सिंह के लुक भी डिफरेंट बाटे। अब बात कर लीजिए गाना के बारे में तो प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े, रोशन सिंह विश्वास लिखले बड़े, विभांशु तिवारी वीडियो के बनैले बड़े। पूरा टीम जबरदस्त बा, नंबर 1 बाटे। बाकी अब इंतजार बाटे गाना के। जौना गाना के नाम बा बेडरूम में राजा, जौन की VGM एगो म्यूजिक कंपनी जौन की नया कंपनी बा। एकरा ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब कर जा, वही चैनल से आई VGM म्यूजिक प्रेजेंट द्वारा। जी भैया, पवन सिंह के नया गाना जिसमें पावर स्टार पवन सिंह के आवाज जौन बा शिल्पी राज के सुनाए वाला बा, ड्यूट गाना बाटे। तो टोटल जानकारी दे देनी। आप लोग कैसा लगा था पोस्टर, कैसा लगा खबर, जरूर अपन राय नीचे कमेंट सेक्शन में दी जा।